अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद करता हूँ आप सब अल्लाह के फजल व करम से खरीद से होंगे। एक्सेल वीबी लेसन नंबर 20 के साथ हाजिर खिदमत हूँ। आज हम देखेंगे इसमें कि एडवांस प्रोसीजर्स, वेरिएबल्स एंड फंक्शंस के रिलेटेड कुछ इंफॉर्मेशन है, वो थोड़ी सी जो है वो हम आज उसका थ्योरी जो है वो देखेंगे और फिर इंशाल्लाह जल्दी से हम जो है इसको क्लोज़ करेंगे ये जो सीरियल है, और फिर हम इसी में एक जो फंक्शनल जो एग्जांपल के साथ जो है दोबारा से हम एक ऐसा एग्जांपल स्टार्ट करेंगे जो कुछ हमने उसमें देखा है, पढ़ा है पिछले 20-22 जो भी हमारे लेसन होंगे उसको हम एज अ प्रैक्टिकली यूज़ करेंगे। तो आज हम जो देख रहे हैं वो है कि जब हमने स्टार्ट में when we first start coding we will probably create a single sub procedure that completes our desired task from start to finish. As we become more sophisticated, our code will be split across multiple procedures in different modules. This section covers the different options available to we as our code become more complex. यानी हमने पहले जितना भी देखा है, हमने जब प्रोसीजर हम कोई भी फंक्शन या कोई भी माइक्रो हम लिख रहे थे वो सिंगल माइक्रो थी। तो सिंगल माइक्रो जब वो हम जैसे ही हम पूरी करते हैं और माइक्रो को हम उसको प्ले करेंगे तो माइक्रो हमारी चल जाएगी। लेकिन जब हम प्रॉपर कोई प्रोग्राम बनाते हैं तो उसमें एक ही मॉड्यूल में मुख्तलिफ किस्म का प्रोसीजर हमें लिखने पड़ता है। तो एक प्रोसीजर के अंदर हमने फर्स्ट करें 3 प्रोसीजर लिखे हैं और हम तो उसके लिए हम 3 बटन बनाने पड़ेंगे चलाने के लिए। लेकिन अब होता यह है कि हम एक प्रोसीजर को दूसरे प्रोसीजर के अंदर कॉल कर सकते हैं। तो उसके लिए सबसे पहला जो हमारा आएगा इसमें कि कॉलिंग प्रोसीजर्स, यानी एक प्रोसीजर के अंदर दूसरे प्रोसीजर को कॉल करना, क्योंकि एक ही प्रोसीजर में हम सब कुछ तो नहीं लिख सकते। तो इसलिए होता यह है कि डिफरेंट प्रोसीजर लिखे जाते हैं अपनी ज़रूरत के मुताबिक, और फिर उनको जैसे जैसे हम उसको कॉल कर सकते हैं। जैसे फॉर एग्जांपल हम कोई भी सेव डाटा का प्रोसीजर लिखते हैं और साथ उसका प्रिंट भी है, तो हम एक तो सेव करें फिर दूसरा बटन साथ हो तो उसको साथ प्रिंट करें। लेकिन अगर हम सेव के अंदर ही प्रिंट की ऑप्शन दे दें, पहले डाटा सेव हो और उसके बाद ऑटोमेटिकली वो प्रिंट निकल आए, तो जो प्रिंट वाला हमारा प्रोसीजर होगा उसको हम सेव प्रोसीजर के अंदर कॉल कर सकते हैं। तो उसको कहते हैं कॉलिंग प्रोसीजर, यानी एक प्रोसीजर के अंदर एक माइक्रो के अंदर दूसरी माइक्रो को कॉल करना। तो उसके लिए क्या होता है कि हम सिंपली जैसे हम माइक्रो लिखते हैं सब माइक्रो 1 और एंड सब, एक आपने छोटी सी माइक्रो लिखी, ठीक है, उसका नाम हमने रख दिया माइक्रो 1 या सेव डाटा कुछ भी रख दिया। दूसरी माइक्रो हमने लिखी सब माइक्रो 2 और उसके लिखी, और उसके अंदर हमने लिख दिया कि कॉल माइक्रो। जो ओल्ड लिस्ट का जो वर्जन है उसमें लिखा जाता है कॉल माइक्रो। अगर हम सिंपल माइक्रो का एग्जैक्ट जैसे नेम है माइक्रो 1 तो माइक्रो 1 भी लिख देंगे। यानी फॉर एग्जांपल हम कहते हैं जी कि पहली का नाम हमने रखा सेव डाटा और दूसरी का नाम हमने रख दिया प्रिंट। तो प्रिंट को हम माइक्रो 1 में जाएंगे, सबसे ऊपर लिखेंगे तो हमारा प्रोसीजर होगा, पूरा कोड्स होंगे, डाटा सेव कैसे करना है, कहाँ से करना है, और डाटा सेव होने के बाद एंड पे हम सिंबल लिख देंगे माइक्रो 1। कॉल लिखने की भी जरूरत नहीं है, कॉल माइक्रो 1 लिख दें, कॉल प्रिंट लिख दें, यानी दूसरे का नाम हमारा अगर प्रिंट रखा है हमने तो उसका नाम हम प्रिंट लिख सकते हैं। तो उसको हम जाके माइक्रो 1 के अंदर सिंपल उस माइक्रो का नाम लिख देंगे, कोई सब या आगे पीछे कुछ भी लिखने की ज़रूरत नहीं है, कॉल की ज़रूरत ही नहीं है। कॉल का मतलब है आगे जो 2 ब्रैकेट्स होती हैं जब हम कॉल लिखेंगे तो जो है तो बेहतर है कि हम सिंपल माइक्रो का नेम जो है सेम स्पेलिंग के साथ हम उसको लिख दें, तो वो हमारा प्रोसीजर जो है ऑटोमेटिकली उसके बाद चल जाएगा। यहाँ पे एक भी हो सकता है कि जैसे होता है कि हमारा जैसे फॉर्म से हम डाटा सेव करें और फॉर्म हमारा ब्लैंक हो जाए, तो ये एक प्रोसीजर, इसके लिए अलहदा भी कोड लिखा जा सकता है और कोड के अंदर भी इसको लिखा जा सकता है। डाटा सेव भी हो जाए, क्लियर भी हो जाए फॉर्म, और हमारा प्रिंट भी निकल आए या सेव हो जाए एज अ PDF, कुछ भी किया जा सकता है। तो ये होता है कॉलिंग प्रोसीजर। एक होता है पब्लिक वेरिएबल्स। जैसे हम वेरिएबल क्रिएट करते हैं तो अर्लियर यानी वी टॉक अबाउट डिक्लेयरिंग वेरिएबल्स विद इन अ प्रोसीजर्स। अ वेरिएबल डिक्लेयर्ड विद इन अ प्रोसीजर कैन नॉट बी यूज्ड आउटसाइड ऑफ दैट प्रोसीजर। एक प्रोसीजर के अंदर जब हम कोई भी वेरिएबल डिक्लेयर करते हैं तो उसको किसी दूसरे प्रोसीजर में हम यूज़ नहीं कर सकते, वो सिर्फ उसी प्रोसीजर के अंदर ही यूज़ होगा। If we need to use the same variable in multiple procedures, we have two options.
First, we can declare a public variable by pressing a code, यानी like top of our modules. For example, हम ये कहते हैं जी कि हम सबसे मॉड्यूल के सबसे ऊपर हम इसमें ऑप्शन एक होती है कि हम वहाँ पे उसको लिख देते हैं, कोड जो डिक्लेयर करते हैं वेरिएबल, वो जहाँ पे हमारी जो सबसे स्टार्ट में जो प्रोसीजर हम लिखते हैं उसके ऊपर हमारी जो मेन ऑप्शन है उससे पहले जो है हम उसको डिक्लेयर कर सकते हैं, यानी ऑप्शन एक्सप्लिसिट जो है उसके जो है वो उसके बाद पहले वेरिएबल को डिक्लेयर किया, उसके बाद हम प्रोसीजर करेंगे, तो वो जितने भी प्रोसीजर होंगे उस माइक्रो के अंदर, उस हमारी मॉड्यूल के अंदर, वो सब वो यूज़ किया जा सकता है। तो पब्लिक इसको कैसे हम करेंगे, पब्लिक फॉर एग्जाम्पल हम कहते हैं कि पब्लिक एप्पल एज अ स्ट्रिंग, तो एक वेरिएबल एप्पल का नाम रखा, उसको हमने स्ट्रिंग जो है उसको कर दिया। या तो हम इसको पब्लिक ऐसे डिक्लेयर कर दें या हम इसको ऊपर डिक्लेयर कर दें, पब्लिक आई रो एज अ लॉन्ग। तो या तो इसको पब्लिक के ज़रिए हम ऑप्शन एक हो सकती है कि हम डिक्लेयर करें एज अ पब्लिक वेरिएबल, और या फिर उसको हम कर दें अपने प्रोसीजर के बाद जो है मेन सबसे पहले उनको डिक्लेयर कर दें। तो बाय डिक्लेयरिंग अ पब्लिक वेरिएबल वी कैन यूज अ वेरिएबल इन एज मैनी फंक्शन और प्रोसीजर एज वी want to whenever we log. Like the variable value will be stored in a memory, so if we assign a value to that variable in one procedure, that value can be accessed in other procedure. यानी जब हम किसी एक प्रोसीजर में इसकी वैल्यू उसको असाइन कर देते हैं और अगर वही वैल्यू अब दूसरे प्रोसीजर में अगर हम असेस करना चाह रहे हैं तो दोबारा उसको असाइन करने की ज़रूरत नहीं है, सेम वैल्यू जो है हम उसको सेम वैल्यू हम उसको भी हम असेस कर सकते हैं उसमें। तो यानी एक सिंपल वेरिएबल और पब्लिक वेरिएबल्स में जो है वो ये होता है कि सिंपल वेरिएबल जब हम करते हैं प्रोसीजर के अंदर तो हम सिर्फ प्रोसीजर में यूज़ कर सकते हैं उसको, और अगर हमने ऐसा है कि हम ये चाह रहे हैं कि ये हमारे जो वेरिएबल्स हैं ये और भी हमने फंक्शन जो है हमारे प्रोसीजर में यूज़ करने हैं, तो बेहतर ये सिंपल तरीका ये है जो हम एक्सेल में यूज़ करते हैं कि हम ऑप्शन एक्सप्लिसिट जब लिखते हैं स्टार्ट में उसके फ़ौरन बाद जो है हम सारे अपने डिक्लेयर कर लें और उसके बाद जो है अपना फंक्शन स्टार्ट करें। ये सिंपल जो है तरीका है। कम्युनिकेशन आगे इसकी बहुत सारी हैं, वो फ़िलहाल हमें उसका ज़रूरत नहीं है। आ गया फंक्शन जी। तो फंक्शन so far we have only deal with sub procedures. Function procedures are very similar to subs with two main differences. Function return a value. Function can be used in Excel just like Excel built-in function. For example, VLOOKUP. We create a function just like creating a subs, except we should declare the function as a variable typing, assuming you have option implicit enabled. यानी जैसे हम दूसरा प्रोसीजर जो करते हैं उसमें एक फंक्शन भी होता है, ये बहुत कम यूज़ करते हैं वैसे हम एक्सेल वीबीए में, लेकिन इसको यूज़ किया जा सकता है। और एक दो ऑप्शन ऐसी बहुत अच्छी ऐसी एक ऑप्शन है जिसको हम आगे जब प्रेडिक्ट करेंगे उसको यूज़ भी करेंगे। अब फंक्शन जो है इसको जब हम पूरा एक फंक्शन लिख लेते हैं, क्योंकि ये फंक्शन जो है वो कोई भी इस वैल्यू होती है, वैल्यू के रिलेटेड होता है, तो जब फंक्शन प्रॉपर हम लिख लेते हैं तो ये प्रोड्यूस करता है, वैल्यू प्रोड्यूस करता है। तो इसको एज अ फंक्शन, जैसे हमारे पास सम का फंक्शन है, उसके अंदर एक्सेल में सम है, वी लुकअप है और काउंट है, सारे जितने भी उसके फंक्शंस हैं एज अ फंक्शन उसको हम यूज़ कर सकते हैं। तो इसको डिक्लेयर करने के लिए स्टार्ट करते हैं फंक्शन, जैसे प्रोसीजर हम स्टार्ट करते हैं सब प्रोसीजर एंड उसका एंड सब करते हैं, इसी तरह फंक्शन और एंड फंक्शन ये इसके साथ ही डग होता है। तो अगर हम एग्जाम्पल को देखें, ये जो रेड एग्जाम्पल है फंक्शन मैक्सिमम वैल्यू, मैक्स वैल्यू, ये हमने फंक्शन का नाम रखा। आगे हमने इसको ए एज अ लॉन्ग, बी एज अ लॉन्ग, और आगे ब्रैकेट के अंदर हमने दो वेरिएबल यहाँ पे ए और बी एज अ लॉन्ग डिक्लेयर किए और एज लॉन्ग उसको हमने फंक्शन को बता दिया कि फंक्शन मैक्स वैल्यू एज अ लॉन्ग। तो ब्रैकेट के अंदर जो है दो वेरिएबल यहाँ पे हमने उसको डिक्लेयर कर दिया। अब कहते हैं इफ़ ए इक्वल आर ग्रेटर देन बी लेस देन बी देन मैक्स वैल्यू ए जो है वो बराबर हो या बड़ा हो बी से, तो फिर मैक्स वैल्यू ए की वैल्यू ले, मैक्सिमम वैल्यू ए की होगी। एल्स अगर ये नहीं है तो फिर मैक्सिमम वैल्यू जो है वो बी की होगी। एंड इफ़
یہ ہمیشہ اس کو فنکشن میں ایف کے ذریعے فنکشن میں ایف کے ذریعے ہم یوز کریں گے اور ایف کنڈیشن کے ساتھ اس کو ہم لگائیں گے. تو اینڈ ایف اور اس کے بعد اینڈ فنکشن ہمارا ہو جائے گا. تو جب اے اور بی اس کو ہم یوز کریں گے ایکسل میں تو یہ بالکل اسی طرح ہمارا رزلٹ ہمیں دے گا کہ اگر اے کی ویلیو بی کے برابر ہے یا اس سے زیادہ ہے تو یہ اے کی ویلیو دے گا, ادروائز یہ بی کی ویلیو جو ہے ہمیں دے گا. تو یہ تو فنکشن. اب اس کے فنکشن کو اگر ہم چلتے ہیں ایکسل میں ہم دیکھیں کہ ایکسل ہمارے پاس اس میں ہم ڈیولپر سے ویژول بیسک سے ہم ایک نیو ماڈیول جو ہے, ایسے ہم نے آپ کو پتہ ہی ہے کہ یہاں سے انسرٹ ماڈیول ہم نے انسرٹ کر لیا. آپ لوگوں کا پتہ چل گیا ہوگا کیونکہ اتنے سارے ماڈیول ہم نے کیے ہیں. یہ آپشن ایکسپلیسٹ یہ بھی آپ کو پتہ ہے کس لیے ہم لگاتے ہیں. اور یہ ہم نے لکھا فنکشن میکس ویلیو اے ایز اے لانگ کاما بی ایز اے لانگ. آگے یہاں بھی اس کو دوبارہ سے وہ ڈکلیئر کرنے کی ضرورت نہیں ہے کہ ڈم اے ایز اے لانگ بی ایز اے لانگ اور دوسرا ایز اے لانگ. اور ایک اور یہاں پہ میں بتا دوں کہ جیسے میں نے بات کی تھی ہم نے یہاں پہ چلیں کہ جو ہم ویریبل جو ہے وہ اگر اس فنکشن کے اندر, اب جیسے اے اور بی ہے یہ سمجھے کہ ہم نے اس فنکشن کے اندر ڈکلیئر کیے ہیں تو اے اور بی کو ہم صرف یہیں پہ یوز کر سکتے ہیں. اور اگر ہم یہاں پہ ہم کرتے ہیں آپشن ایکسپریشن کے بعد ہم کرتے ہیں کہ ڈم اے ایل رو یعنی اے ایل رو ایز لانگ اس کے بعد ڈم سی او ایل کال ایز لانگ. ٹھیک ہے, تو یہ ہم نے جو دو ڈکلیئر کی ہے فنکشن, یہ ہم اس کے علاوہ اور جتنے بھی پروسیجر لکھیں گے وہ سب کے اندر جو ہے ہم اس کو یوز کر سکتے ہیں. یہاں پہ جو ہے ڈکلیئر کر کے اس کو ڈکلیئر کر دیں. ادروائز جیسے بتایا تھا کہ پبلک کے لیے یوز کیا کہ پبلک کا ہے کہ آپ یوز کر لیں تو وہ بھی اس کو کیا جا سکتا ہے. جو آپ انشاءاللہ آگے چل کے اس کی جو پریکٹیکلی جب ایگزامپلز ہم دیکھیں گے تو اس میں یہ کریں. تو یہ ہمارا چھوٹا سا ہم نے لکھا یہ پورا لائن. اس کے بعد ہم نے کہا کہ اف اے گریٹر دین اور ایکول بی دین میکس ویلیو اے. یعنی یا اگر تو بی کے برابر ہو یا بی سے بڑا ہو تو جو ہمارا جو فنکشن ہے یہ ہمیں ویلیو اے کی ویلیو دے گا. اور ایلس اس کے علاوہ اگر فرسٹ آپشن اگر ٹرو نہیں ہوتی ایلس آگے چلے تو پھر کیا ہوگا, اگر اے جو ہے وہ بی سے جو ہے وہ بڑا نہیں ہے اور اس کے برابر نہیں ہے تو پھر جو بی کے اندر ویلیو ہوگی وہ ہمیں ملے گی. اینڈ ایف یہ والا ایف اینڈ ہوا یہاں پہ اور نیچے اینڈ فنکشن جو ہے ہم نے فنکشن جو سٹارٹ کیا تھا جیسے پروسیجر کو ہم اینڈ سب کرتے ہیں اس طرح اس کو بھی فنکشن کو کریں گے. اب دیکھیے اس کو سیو کر دیا ہم نے. اب اس کو یوز کیسے کرتے ہیں, جو جتنی بھی مائکرو جو ہم یوز کرتے تھے اس کو کیا کرتے تھے ہم بٹن بنا کے بٹن کے ساتھ اس کو اسائن کرتے تھے. لیکن جو فنکشن ہے اس کو ہم ایک ایز اے فنکشن یوز کر سکتے ہیں. اب فار ایگزامپل ہم نے یہاں پہ ہم لکھتے ہیں 100, اے کی ویلیو 100 اور بی کی ویلیو ہم نے لکھ دی 80. اب یہاں پر آگے B3 میں ہم کریں گے کیسے ہم ایکول سم, یہ سارے فنکشن ایسے لکھتے ہیں نا. تو ہمارے فنکشن کا نام کیا تھا میکس. یہ دیکھیے نیچے آ رہا ہے میکس ویلیو. یعنی جو ہم نے فنکشن کریٹ کیا وہ یہاں پہ ہمیں ایز اے فنکشن ایکسل کے اندر مل گیا. یہ میکس اور میکس اے تو آلریڈی فنکشن ہے لیکن میکس ویلیو ہم نے کریٹ کیا, یہ ہم نے لیا. اب یہاں پہ ہم نے اس کو ریفرنس کیسے ہم نے ریفرنس دینا ہے جو ریفرنس دیا ہوا ہے کہ A1 اور B1 ان دونوں میں سے یہ ہم نے فنکشن اس کو دیا ہے کہ دیکھنی ہے اس نے A1 سے B1 کی ویلیو. تو اگر ہم اس کو انٹر کریں گے تو یہ دیکھیے اس نے ہمیں 100 کی ویلیو جو ہے وہ دے دی ہے. فنکشن ہم نے کیا لکھا تھا کہ اگر A B سے بڑا ہو یا B کے برابر ہو تو ہمیں ہماری میکسیمم ویلیو یہ آ جائے گی, اور اگر ایسا نہیں ہے تو پھر B کی ویلیو آئے گی. تو اگر ہم یہاں پہ اس کو لکھ دیں ہم 75 A کو تو یہ دیکھیے ہمارے سامنے میکس ویلیو B کی ویلیو آ جائے گی. یعنی ان دونوں میں سے جو بڑی ویلیو کون سی ہے وہ ہم نے جو کنڈیشن دی تھی اس کے حساب سے ابھی 80 ہے.
کیونکہ اے جو ہے وہ 20 کے برابر بھی نہیں ہے. اور اگر ہم یہاں پہ 80 کریں گے تو یہ جو ویلیو ہوگی یہ بی کی ویلیو، کیونکہ برابر ہے لیکن یہ بی کی ویلیو نہیں ہے، یہ اے کی ویلیو یہاں پہ لے رہا ہے، کیونکہ ہم نے اس کو کنڈیشن دی تھی اگر برابر ہو یا زیادہ ہو تو پھر اس کی یہ کنڈیشن ہوگی. تو اس طرح ہم کوئی بھی فنکشن اگر کریٹ کرتے ہیں تو فنکشن کو ایز ایکسل کا فارمولا جو ہے وہ یوز کر سکتے ہیں. جیسے سب سے جو ایک بڑا فنکشن میں نے جو کریٹ کیا تھا یا جو میں یوز اس کو کر رہا ہوں وہ تھا کہ جیسے ہی ہم ان فگر جیسے 80 ہے یا کوئی بھی فگر ہم لکھیں تو ان ورڈز میں آٹومیٹکلی کس طرح آئے. تو ویسے تو سمپل لگتا ہے کہ خود سے لکھنا آسان ہے اس سے، لیکن جب اس میں یہ ہوتا ہے کہ چیک پرنٹنگ کے لیے جو ہم نے یوز کیا تھا انشاءاللہ میں آپ لوگوں سے وہ بھی شیئر کروں گا. اور باقی اور بھی بہت کچھ ہے جو انشاءاللہ نیکسٹ آنے والا ہے. بہت سارے پروگرام ہیں جو میرے پلان میں ہیں جو میں انشاءاللہ پلان کر رہا ہوں، اور ٹائم کی کمی کی وجہ سے جو ہے وہ ابھی نہیں ہو پا رہا. انشاءاللہ رمضان شریف ختم ہوتا ہے تو اس کے بعد کچھ ٹائم اگر نکلتا ہے تو پھر ہم ساتھ ساتھ وہ بھی سٹارٹ کریں گے. تو آپ یہ دیکھیے اور فالو کیجئے اس کو، اور تب تک لیے مجھے انشاءاللہ نیکسٹ ویڈیو تک لیے اجازت دیجیے. انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں ہم اس اپنی ایکسل وی بی بیسک جو ہمارے لیسنز ہیں ان کو ہم کریں گے کلوز، اور پھر وہاں پہ اسی کے بیس پہ ہم آگے کوئی پریکٹیکل طور پہ کچھ کریں گے. تو اپنا بہت خیال رکھیے، گھر میں اپنے چھوٹوں اور بڑوں کا بھی. اللہ حافظ.